ये है आरा यारा टाकी। अरे नौकरी भैली गुलारी के हो फूल, नौकरी भैली गुलारी के हो फूल, हो रामा कवने जानमवा एगो नौकरिया मिली हो राम किया हो रामा कवने जानमवा एगो नौकरिया मिली हो राम किया हो रामा कवने जानमवा एगो नौकरिया मिली हो राम। बहुत बढ़िया देखिए सब गिरिया समाज। लड्डूआ का रे लड्डूआ का भैया प्रणाम। देह बनाओ तरे देह बनाओ तनी। हाँ हाँ बनाओ बनाओ एकदम भोरे भोरे मेहनत करे के चाहिए। देख हमू निकल बनी बहाली के तैयारी करो तनी। बहाली ते बहाली उकबे तो तारा का बुझाता। ओए देखी जी 4 फुट के जवान कहता कि हम बहाली हो खल ना चुप रहा बा। 4 फुट के जवान हाँ भारत में कौन जाने 6 फुट के बने बड़ा हाल हो जाता है। तो बाड़े तब ही नु बहाली होता बाहर कौन ऐसे फौज में बहाली हुई हो वही नु आवे वाला समय में सब 4 फीट के आदमी बहाले हो जो। भारत में अब 6 फीट के कोई नहीं के पैदा हो। हाँ हाँ जी ठीक है कहता आता ना खाद पानी या दवाई वाला खाना बीरो हो गइल बानू। हाँ सब लोग छोटे होकबे करी। समझला बड़ा देरी से समझ गई। हम तो देरियों से समझ गईनी बाकी तू समझ तब नु तहार बहाली अब ही ना होई। तुरंत बहाली निकली। चुनाव आ गई बा बहाली निकली उमे फार्म भरब आ तुरंत दौड़ के बहाल हो ओकरे तैयारी करत है। ये तो सरकार करतिया बहाली निकालतिया आ फॉर्म भरवा लेतिया आ फिर ओकर रिजल्ट आवे में 6 महीना साल में 5 साल लगा देतिया आ वही पैसा से अपन काम कर लेतिया। ए भैया नौकरी काहे ना होई। यही आशा में तू गवाओ ना 5 बरिस 10 बरिस होता नु बहाली कहाँ कोनो बहाली होता ताकते रह जीवा। ताकते कैसे रह जाए। अरे बिहार में निकू का बाड़े नु देखला कि ना नया घोषणा कइलन है का रे दलित महादलित ये सब मरई है तो नौकरी हो जाई। अच्छा है जोन आज बना का नया घोषणा हाँ घोषणा कइलन है निकू काका। ओई फेरा में का बड़े रे बस कुछ करे के बा। एक दिन का एक दिन रे एक दिन तो हरे धर के अरे ससुर बाप रे बाप यो का करबे रे। अरे ना भैया ये हम मजाक करत रही तारा से। अच्छा तारा से मजाक करत रही तो जाने ले रोला मगर कसम खा के हम वो कहत नहीं कि अगर बहाली ना भई अच्छा अपन बाबू के तक केकवा जरूर दबाई बहाल हो जाई। बाप रे बाप अरे तनी के घर परिवार खातिर कलंक के का साबित होकबो सरे कलंक के में का बात बा। अरे बाप दादा बेटे बेटी खातिर नु कमाला आसू अब बाबू कोनो काम के बने बुढ़ा गइल बने जी के का करियो मारो नौकरी लो। बाप रे बाप ई तो गजब घोषणा कइले है भैया कि लइका अपना बाबूए के कहता कि मार देब। वैसन काम गलती से मत करी है ला ससुरु नौकरी होई कि ना तो नौकरी होई हां पुलिस केस होई पेपर में आई पे जी अगला दिन जांच होई या परसों तरसों धरा का तू जीव जेल में हम जाई। हाँ तो तारा का बुझाता नौकरी ना होई नौकरी अब जेल वाला नौकरी होई जेल वाला हाँ मर्डर करबा घरे जीवा नौकरी तारा मिल जाई। अरे जेल होई जेल ऐसे बबुआ ये सब फेरा में मत पड़ो। ती ऐसे ही कहते लोग कि ई सब दलित महादलित में रहियन तो नौकरी होई। ये तो काम बाए दादा ये लोग के तो वोट लेवे खातिर कुछ आऊ माऊ घोषणा कर देवे के बा। आई बताब कहत एक और घोषणा करल सन कि जात पात पे नहीं के रहे के आई जाति जाति व्यक्ति व्यक्ति बांट दे तरह सन। तो बात बुझ गइले तो अब सीधा सीधी समझ ले तैयारी कर नौकरी लाग जाई तो ठीक बा आ ना लागी तो दे धाजा ठीक बानू कहीं ठेला चला ली है हाँ चाह के दुकान कर ली है पकौड़ा बेच ली है
बाकी बबुआ गलतियों से ही दिमाग में ये बात मत ले है कि अपना बापे भाई के हत्या करे के बा। ना दादा ना, एकदम ई जीवन बड़ा अनमोल बा, बुझाइल नु। आ ई समाजो बड़ा अनमोल बा। ई सब के रक्षा केकरा करे के बा? तहनिए के करे के बा। नया जुआ बड़ा से तहनी के लइका बड़ा सा। ए भैया तू तो सही समय पे आके हमरा के समझा देलो। आ मान लो कि हम तो उतना पढ़ल लिखल बानी तो समझ गइनी। ये हम करबे करी। अभी हमनी के कितना बिहार में दलित महादलित में कम पढ़ल लिखल आदमी बने। हां बड़े ऐसन घोषणा हो गई। हाँ। तू तो कितना मार दी हतो। ना ना ये सब काम में ना कोई भी बिहार भारत के नागरिक जुआ लइका लोग ध्यान से सुनी हो, गलतियों से ये सब मारा मारी हत्या के बाद दिमाग में मत ले लोग। अपना पढ़ाई लिखाई अपना मेहनत पर भरोसा करी लोग, ताकि केहू मल्लू मत बना सके। हाँ भैया